ले लिया जाके घरवा बोल दे बउके के कर गरइया खैनी समझ ले वीडियो बनैले हियो करबो वायरल गे देनी तू मकैया में ओकरा हमरो लेके चल गे आनंद बिहारी नीतीश धीरज के गे चुमा काहे नहीं देनी मनीष राजेश लक्ष्मण बिहारी के गे चुमा काहे नहीं देनी ले लिया जाके घरवा बोल दे बउके के कर गरइया खैनी देख ले लिया जाके घरवा बोल दे बउके के कर गरइया खैनी। दिया रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ।